सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। पितरपख मेला में आज पितृ दिवाली मनावल जाए। फूल से सजावल गेल है विष्णुपद मंदिर। आज 23 सितंबर राष्ट्र कवि रामधारी सिंह दिनकर के जयंती है, उनकरा सत सत नमन। पीएफआई के खिलाफ देश के 15 राज्य के 93 गो ठिकाना पर एनआईए और ईडी मारल छापा, 106 आदमी के कैला गिरफ्तार। एकर विरोध में आज केरल बंद रखल गए है। गृह मंत्री अमित शाह आज पूर्णिया के रंगभूमि मैदान में जन भावना रैली के करतन संबोधित। संघ संचालक मोहन भागवत दिल्ली में एगो मस्जिद और मदरसा में गेलन। इमाम उमर अहमद उनकरा राष्ट्रपिता और राष्ट्र ऋषि कहलन। कांग्रेस अध्यक्ष पद लेल कल से होयत नामांकन। बिहार में पुलिसकर्मी सभे के 26 सितंबर से 8 अक्टूबर तक सभी तरह के छुट्टी रद्द रहत। देश देशांतर मगहिया दलान अपन 42वां कार्यक्रम के अंतर्गत काव्य संध्या के आयोजन कैल, जकर अध्यक्षता डॉक्टर मिथिलेश और संचालन जयनंदन सिंह कैलन। नासा आर्टेमिस 1 के आज करत लॉन्च। कटक में एगो कार से 100 किलो चांदी के साथे 10 लाख नगद बरामद कैल पुलिस। देश में रुपया सबला निचला स्तर पर पहुंच गया। रुपया 80.79 प्रति डॉलर पहुंच गया है। 2 बेर बेहोश कैला के बादो आदमखोर बाघ हडना टाण में न पकड़ल गए। रूस में मार्शल लॉ लगावे के आशंका है। पुरुष सभे के देश छोड़े पर रोक लगा देवल गए। ईरान में 5वां दिन भी प्रदर्शन जारी। ई प्रदर्शन हिजाब के विरोध में है। एकरा में अगले 9 आदमी के मौत के भी है खबर। नेपाल में एगो बस हादसा में 7 आदमी के मौत हो गए त 17 आदमी घायल हो गए। मेक्सिको में आयल भूकंप जेकर तीव्रता 6.8 नापल गए। आजादी के आंदोलन के विरासत व मौजूदा चुनौती विषय पर गया में एगो सेमिनार के आयोजन कैल गेल। पितरपख मेला में पितर सभे के तृप्त करे लेल गया जी में कौआ न भेटा रहल है। गया नगर निगम लेल 5 गो मेयर पद लेल त 1 उप मेयर पद लेल प्रत्याशी कैलन है नामांकन। बेलागंज में 5 गो हथियार के साथे एगो युवक के पुलिस कैला गिरफ्तार। और अब खेल के समाचार। ऑस्ट्रेलिया के साथे भारत आज खेलत दूसर का T20 match. पहल का T20 match Bharat Australia से हार गया हल। भारतीय महिला टीम दूसर का वनडे में इंग्लैंड महिला टीम के हरा दिलक। तीसर का वनडे भी हरावे के तैयारी में है इंडिया। भारत ए पहल का वनडे न्यूजीलैंड ए के 7 विकेट से हरा दिलक। पटना में शिक्षा मंत्री चंद्रशेखर कैलन तरंग मेधा उत्सव के उद्घाटन और 36वां नेशनल गेम्स के भाग लेवे लेल बिहार के टीम रवाना हो गया। जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली एनसीआर में कल से भारी पानी होल, सभे स्कूल बंद कर देवल गेल। दिल्ली में येलो अलर्ट जारी कर देवल गेल। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।